तो संगवारी हो, देख सकते हो अभी 7 बज के 10 मिनट हो गए हे। अउ ये तरफ खोली में निकथन त देखथन अभी देविका साहू उठे नहीं। देख संगवारी हो, 7 बज गए तब तो देविका साहू उठे नहीं है। देख सकते हो संगवारी हो, जाड़ लागत हे कथे, उठे नहीं है। देख सकते हो संगवारी हो, कैसे ओढ़ के सुते हे, 7 बज गए तब ले। अउ हमर गांव के सुबह सुबह के नज़ारा देख सकते हो संगवारी हो आप मन कि कैसे दिखथे हमर गांव में सुबह के माहौल कैसे रथे। ये तरफ पूरा मैदान हे, क्रिकेट खेलने वाला मन आए हे। देख सकते हो पूरा क्रिकेट खेलने वाला मन के गाड़ी खड़े हे मेर। वो तरफ से अंजलि साहू एके झन आत हे, कदे तहन ले तो दौड़ के आत हे, दौड़े जा रही सुबह ले, जाहूँ कहे रहिस हे जैसे। ये हरे संगवारी हो, देख सकते हो हमर गांव के सुबह के नज़ारा। ये तरफ से सूर्य हे दे। देख सकथो संगवारी हो, ये मेर अभी भैया मन क्रिकेट खेलत हे। अभी सुबह के टाइम हे तो क्रिकेट खेलना एक सेहत के लिए अच्छा भी होथे, जेमे शरीर अच्छा रथे, स्वस्थ रथे अउ अच्छा भी लगथे शरीर ला दिन भर बर। देख सकथो संगवारी हो, अभी कोठा में हे माँ ह अउ गोबर फेंकत हे अभी मुखारी करत करत। दुनिया में माँ एक अइसन हरे जे हर काम करथे संगवारी हो घर के, सुबह से लेकर रात तक। देख सकथो बड़ सुग्घर हमर घर के सुबह के नज़ारा कोठा के। देख सकथो संगवारी हो, अभी माँ मुखारी करत हे अउ गोबर फेंक के घलोक आत हे, धमेला धरे हे। कहे जाथे संगवारी हो, एक पंथ दो काज। अब आप मन माई ला देख लो, मुखारी घलोक करत हे अउ गोबर घलोक फेंक के आत हे संगवारी हो, देख सकथो मस्त। देख सकथो संगवारी हो, हमन अभी वीडियो बनाए बर एक सेल्फी स्टिक मंगाए हन। देख सकथो एक छोटे से हे, ये हरे सेल्फी स्टिक, R1 लिखा हे संगवारी हो, मेड इन चाइना लिखा हे, चाइना कंपनी के हरे। एकर अंदर हे ये सेल्फी स्टिक संगवारी हो, एला ऐसे करथे खातिर में मोबाइल फंसाथे ये दे। ये हमर मोबाइल फंसा के घुमा सकते हैं ऐसे। और बहुत बड़े होथे संगवारी हो, लगभग इतना बड़े होथे संगवारी हो, देख सकते हो। फिर एला ऐसे फंसाथे। ये ब्लूटूथ वाला हरे संगवारी हो, देख सकते हैं बटन है, ब्लूटूथ से मोबाइल से कनेक्ट करना है। ऐसे सेल्फी लेना है संगवारी हो, देख सकते हैं इतना बड़े मस्त। फिलहाल इतना ही संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकते हो आप मन, अभी रात हो गए है, रात तो नहीं होए है, शाम होए है। शाम के करीब 6 बजने वाला है संगवारी हो। देख सकते हो अभी तुलसी चौरा में दिया जलत है, नोनी गोटी खेलत है, देख सकते हो संगवारी हो, मस्त हो देखा है। सिस मेटिस मन ला खेलत है संगवारी हो, नहीं खेलो नहीं, सिस मेटिस मन ला नहीं खेल कर। देख सकते हो संगवारी हो, अभी फिक्स 6 बज के 1-2 मिनट हो रहे संगवारी हो, देख सकते हो। अउ अभी माँ ह एक दार साग रांधत हे संगवारी हो, देख सकते हो। हाँ, देखो संगवारी हो, माँ कहाथे देखे ला। ए मेर अभी भात रांधत हे संगवारी हो, देख सकते हो, भात ह डबक गे हे। ये देख, का साग हरे वो? का साग हरे वो? देख सकते हो संगवारी हो, ये देख करेला साग हरे काते अउ झुरगा हरे संगवारी, करेला झुरगा। देख सकथो आगी मस्त बरत हे। अभी माँ भात पसही, देखो तेला, तेला देखो अभी। ये देख सकथो संगवारी हो, करेला सब्जी बनत हे। ये मेर अच्छा से नहीं दिखत हे, देख सकथो मस्त साफ दिखत हे। करेला अउ झुरगा रांधत हे, अभी डाले हे कढ़ाई में। अउ एदे माँ भात पसे, देख सकथो अभी माँ भात पसात हे, अभी अंधियार हे, ओकर वजह से कुछ नहीं दिखत हे ए तरफ। भात पसात हे संगवारी हो, देख सकते हो। तो संगवारी हो, आज के वीडियो बस इतना ही। मिलथन एक नए वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।